आईफोन देवे पड़ता भाई लोग, मतलब कौन कौन साली के मतलब मोबाइल देले बड़े वही कमेंट करिए। काहे कि ओकरे ऊपर रोशन रोही जी मेटर के ऊपर एगो गाना लेकर बनी जो कि बहुत एकदम ब्लास्ट हो गए बा, मार्केट में आई थे। और रोशन रोही के चैनल से ना छूटल बा, दूसरा चैनल से ई चैनल से छूटल बा, मगर एकदम ब्लास्ट हो गई बा। गाना का नाम बा जीजा जी साली जी का फ़ोन देवे पड़ी, यही गाना कुछ ऐसी नाम बा और बहुत ही एकदम धाकड़ बा। माघी के सुपरस्टार अगर अभी मानी तो रोशन रोही के मतलब ब्लास्ट सॉन्ग आवा था। आप मानी या ना मानी, काहे कि उनका कोई गाना ना होला कि मतलब इंतजार ना हमारा रहेला। तो भोरी भोरी गाना चल बा, तब नोटिफिकेशन के इंतजार करता नहीं कि अब आई गाना तो आप लोग के रिव्यू देऊँ बताओ तनी। तो अगर ना सुन ले बानी तो जाई चैनल पर, ई चैनल पर चढ़ गए बा और बहुत ही बढ़िया बा। काहे कि हम देख ले बानी जो वीडियो में काम कर ले बानी, मतलब अधिकतर मतलब ये रोशन रोही की वीडियो में काम कर ले बनी, जो गर्ल्स जो इसको में मतलब हीरोइन काम की है, बहुत ही बढ़िया रिस्पांस भी मिला। और म्यूजिक की बात करूँ कि उनका म्यूजिक कैसा रहता है कि एकदम दिल दहल जाता है सुनने के बाद, बहुत ही बढ़िया। अगर नहीं सुने हैं तो जाके सुन लीजिए, बहुत बढ़िया गाना है। और हमारे चैनल पर नया है तो सब्सक्राइब भी जरूर कर दीजिएगा कि भोजपुरिया के मघी के हर लेटेस्ट वीडियो आपको देता रहूँ। तो मिलते हैं अगला वीडियो में।